गुड इवनिंग संगवारी हो, कैसे हो? उम्मीद कर सब बढ़िया हो। बड़े मन ला नमस्कार और छोटे मन ला मया दुलार संगवारी हो। अउ आज हवय बहुत खास बड़े दिन, कल रही त, लेकिन आज रात के मजा आने वाला है, ठीक है। और कुछ सरप्राइज प्लान करे हैं संगवारी हो, जो कि मोर पति ला नहीं पता है, ठीक है। अब का सरप्राइज प्लान है, ये तो रात के पता चलही, ठीक है। और मोर पति देव आज बहुत जल्दी से आ गए हवय, है ना। त तेखर ले हमर सरप्राइज है, अभी कुछ भी प्लान नहीं कर सकत हन, अभी कुछ नहीं। और वो बेंदरा मन ह देखत पूरा परेशान कर डालत हे। वो दे देखा, ये दे कालू है, कालू ह डराथे संगवारी हो, कालू बहुत डरपोकना है हमर। और बहुत सारा बंदर मन तो दे छत म हमर चढ़ गे हवय, ये दे। छत म चढ़ गे हवय, ये दे। ओखर संग संग म महू ल डर लगत हवय। ए कालू हमर इहाँ डरपोकना है ना बहुत। पन्ना हो जाही दुनो पानी पानी रे। दुनो? का दुनो? मैं दुनो कहिबे नहीं करे। गाना गाथे। वो लइका कहाँ? त मोर लइका ओती खेलत हे बेधुन। वो क्रिकेट के अभी ले खेलत हे बाबा दे। मोर बेटा के एतका झिन हे संगी। क्रिकेट खेलत हे कि लबेदा? क्रिकेट। हाँ। सचिन बन जावा पूरा सब झन, सचिन के टीम। ओए? नया ट्राइपॉड में फोटो खींचा। तो संगवारी, आज हैप्पी बर्थडे वाला बर्थडे, तो हैप्पी के संग में बर्थडे मनात हन आज। और चाकू ह गवा गे हूँ। एक तो ओरिजिनल चाकू में काला ओरिजिनल चाकू में। ले पकड़ तो हाथ की। Happy birthday to you. ले छोड़ दे, पकड़, पकड़। Happy birthday to you. Happy birthday dear भैया। Happy birthday to you. सब लोग के काटबो, केक खाबो आज। Happy birthday to you. Happy birthday दादा। हैप्पी दादा, रीना ज्यादा खावे नहीं। हाँ, मुन्नू खान बच्चे। तो केक कहाँ है? चॉकलेट कहाँ है? ये अब भगवान मुन्नू के गिफ्ट कहाँ है? तोर गिफ्ट ल मैं ला से रुक, तभी तो मोला खवा दे। मैं तेरे को खवा लूँ, गिफ्ट बाद में दे। खा ले ना मुन्नू। ले। ये मुन्नू रानी केक ही नहीं खाती। ऑलरेडी केक सजे सजाए। ले। ऑलरेडी केक सजे सजाए, हम आदमी का लिखिया। मेरा केक खा। वो दिखना चाहिए, कैमरे में लगा है ना, कैमरे में। लेकिन भगवान ले मैं खा। नहीं, बैठ, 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 बैठ। हम केक खाओ तो। Happy birthday, thank you. संगवारी हो, मोला गिफ्ट दिए है। अभी देखबो गिफ्ट हम का है। ओ, ओ। Happy birthday. Thank you. तई मुंडा दिया। ए, बिस्किट रखो। अब बहुत कम आथे। आथे। संगवारी हो। पर इसना गाँव में नहीं मिला। पर्स मिले मोला, पर्स। और घड़ी से पैसा हो जाएगा। घड़ी ला हो, ये दे घड़ी पर्स। ला रे, भुला गे लाए ला। आओ का गिफ्ट जान लेके आवे, घड़ी तक ले आ। कुर्ती बर। जा, जा लेके आवे। लेवा गा तुमन गिफ्ट सिफ्ट ला देखावा, हमन खावत हन। जा लेके आवे। डब्बा ला खोल के देख डरे हो, ठीक है? काहे के ऑनलाइन मंगवाबे न संगवारी हो, तो सही आथे कि नहीं, एकर वजह से। ब्रेड मस्त एकदम दानेदार है ना। एला मैं खोल के देखे रहे और अंदर से पता चली, है ना? काहे कि मैं खोल के एकर वजह से देखे रहे, काहे कि बहुत चीज आजकल खराब आथे। तो संगवारी हो, फास्ट ट्रैक के घड़ी मिले है गिफ्ट में। कति दिखाए घड़ी तक, घड़ी तो खोल दे, खोल के नहीं फास्ट ट्रैक घड़ी में पहनता, जैसे डब्बा में घड़ी आती है ना। तो ब्रेसलेट हुई था। फास्ट के ब्रेसलेट नहीं आ सकता, बहुत टेस्टी ना। संगवारी हो, ये डब्बा दिखत हे, अबे घड़ी। संगवारी हो, फ्लिपकार्ट में घड़ी, सेम घड़ी। ब्रेड, ब्रेड दाल खा ले नहीं हो कुछ। तो उम्मीद करत हूँ संगवारी हो, आप मन ला ये वीडियो पसंद आए हो। जो नया हो सब्सक्राइब कर दे, पुराना हो लाइक कर दे, कमेंट में जरूर बता संगवारी हो कि हमर वीडियो आप मन ला कैसे ना लगी। ठीक है, कल नया, कल खास दिन संगवारी हो, आप मन ला बता दे, वहाँ ब्लॉग में बने रहिए। कल के है, कल बहुत बेस्ट है दिन है, एकर वजह से। ठीक है, त कल फिर नया वीडियो के साथ मिलबो। टाटा बाय बाय, ये तक।